ननकू भैया हाँ देखा तारा मर्दे का जमाना आ गइल बा हो। शर्म नाम के कौनो चीजें नहीं खे। हमरा कहे में शर्म लागता लेकिन कहे के पड़ता। सुना अरे अब के लड़की है भैया, अब के लड़की है बाबू, अब के लड़की कर लियो भर फाए सनवा, अब के लड़की नाम ही बाकी बिटिया हमार घर से पढ़े जाता, लेकिन जात कहाँ बाड़ी पता बा तोहरा के? आवत तारी आशीष कश्यप के स्टूडियो में डांस सिखा रही। उन्हें माई बाबू सोचा तारे की लड़की हमार पढ़े गई बा कोचिंग। कहा नाम बा सुना? भइल बड़ी पढ़वैया जाली रोज बैग लटकाई, पूछला पे को अक्षर ना उनके कबहू आई। ननको भैया सुना, भइल बड़ी पढ़वैया जाली रोज बैग लटकाई, पूछला पे को अक्षर भैया ना उनके आई। सीरियल देखे रातों दीना वहाँ अब के लड़की को भैया और का हाल बा हो। क्रीम पाउडर लाल लिपस्टिक हर हफ्ता में चाहिए, खूब करावे मेकअप भैया ब्यूटी पार्लर जाई। क्रीम पाउडर लाल लिपस्टिक हर हफ्ता में चाहिए, खूब करावे मेकअप भैया ब्यूटी पार्लर जाई। और का करेली सुना कि मारे लइकन पहनाया नवा, अब के लइकी मारे ननकू भैया हम बेबस होके ये बात कहा तानी और हमरा केहू के खिलाफ बोले के हमार हिम्मत नहीं थे, लेकिन बेबस भइल बानी। सुना और का कहे के बा। दुर्गा लाल दीवाना बाटे गजब जवाना आइल,
सही बतौला पे जाली हूँ सब ही से गरमाइल। दुर्गा लाल दीवाना बाटे गजब जवाना आइल। सही बतौला पे जाली हूँ सब ही पे गरमाइल। भैया सुना, हमरा बहुत लोग शिकायत कैले, आशीष कश्यप, लाला चाचा, महेंद्र सब हमरा से शिकायत करता। और सुना कि दिहले मुन्ना ओ रहानवा अब के लईकी, दिहले मुन्ना